हाय भैया, फिर से सुनल जाओ हल्फा मचा के गईल। कैसे बटे? लड़का भाव में अलग भैया कहता कि बनल गांव के बिगड़ल छौरी अरे अली हमारा गांव में 4 दिन में हल्फा मचवली गह गह करे मोरा गांव में। क्या बात बा? कि दर्द दिल के बढ़ा के गईल हो, दर्द दिल के बढ़ा के गईल आई लही तई में ऊ 4 दिन खातिर बाकी हल्फा मचा के गईल हो, बाकी हल्फा मचा के गईल। दर्द दिल के बढ़ा के गईल ऊ दीवाना बना के गईल आई लही तई में ऊ 4 दिन खातिर बाकी हल्फा मचा के गईल हो, बाकी हल्फा मचा के गईल। अब देखिए कैसे कहता है। गांव के सुखरिया के रहे ऊ साली देखे में भोली बाकी बड़की खिलाड़ी, देखे में भोली बाकी बड़की खिलाड़ी। गांव के सुखरिया के रहे ऊ साली देखे में भोली बाकी बड़की खिलाड़ी, देखे में भोली बाकी बड़की खिलाड़ी। लहरे ऐसन उठा के गईल हो, लहरे ऐसन उठा के गईल आई लही तई में ऊ 4 दिन खातिर बाकी हल्फा मचा के गईल हो, बाकी हल्फा मचा के गईल। मिले खातिर आइल रहे हमरा ऊ घरे, हंसी हंसी बात हमसे लगली ऊ करे, हंसी हंसी बात हमसे लगली ऊ करे। मिले खातिर आइल रहली हमरा ऊ घरे, हंसी हंसी बात हमसे लगली ऊ करे। ऊ दीवाना बना के गईल हो, हरियाणा बना के गईल आई लही तई में ऊ 4 दिन खातिर बाकी हल्फा मचा के गईल। क्या बात हो बाकी अरे हल्फा मचा के गईल। तो देखे भैया रउआ लोग देखत रही हमार चैनल, और एक से एक वीडियो रउआ लोग के देखे के मिली और एक से एक गाना सुने के मिली भाई सत्यम जी के आवाज में और भी बहुत सारा ढेर कलाकार के आवाज में। तो देखे खातिर हमारे चैनल के लाइक सब्सक्राइब और अच्छा लगे तो कमेंट जरूर करें।